वंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम तत्सार। दुर ते बंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। सिर ते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरत गुरु मेरा। राम मिले इण तेज में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गाँव न काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं। शरणागत सुखराम के, हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम। बोलो तो सही, राम राम। राम राम सा। परमात्मा ने सच्ची बात प्यारी है, झूठी बात प्यारी नहीं है। परमात्मा ने, जो सत परमात्मा है, सत परमात्मा ने सांची बात ही स्वीकार है, झूठी बात स्वीकार नहीं है। सांच कई है, झूठ कई है? सांच है जको तो ब्रह्म है, झूठ है जको माया है। और माया स्वरूप री जितनी भी भक्तियां हैं, वे भी झूठी है। सेवा, पूजा, जीव होम, यज्ञ वगैरह है, सब झूठा है। इणऊं जन्म मरण मिटे कोनी, जन्म मरण नहीं मिटे, इण वास्ते झूठा है। तो कई समझावे संत, कई समझावे अपना वचन ने शुद्ध करने वास्ते। अपना कई वचन ऐसा बोलीजा, अपनी वाणी खराब हो जावे। इण वाणी ने शुद्ध करने वास्ते आपां ने एक पद बोलां, आपां पद बोलां, जो सभी बोलजो आप। सांच प्यारो रे सायब ने, सांच प्यारो रे, सांच प्यारो रे मालक ने, सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रहणो न्यारो रे। यो संसार ठगां री नगरी, रहणो न्यारो रे। सांच प्यारो रे मालक ने, सांच प्यारो रे, सांच प्यारो रे सायब ने, सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रहणो न्यारो रे। यो संसार ए सत री रे चौपड़ मांड, ज्ञान का पासा राळो रे। सत री रे चौपड़ मांड, ज्ञान का पासा राळो रे। राम नाम की स्यारी कर लो, कबहूँ न हारो रे। राम नाम की स्यारी कर लो, कबहूँ न हारो रे। सांच प्यारो रे मालक ने, सांच प्यारो रे, सांच प्यारो रे सायब ने, सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रहणो न्यारो रे। यो संसार ठगां री नगरी, रहणो न्यारो रे। हे सत सुमरण की सेल बणावो कारज सारो रे। सत सुमरण की सेल बणावो कारज सारो रे। पांचन पकड़ पच्चीसन बस कर छोर मारो रे। पांचन पकड़ पचीसन बस कर चोर म्हारो रे। सांच प्यारो रे, मलक ने सांच प्यारो रे, सांच प्यारो रे, सायब ने सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रेणो न्यारो रे। ओ संसार दुविधा में सायब नहीं दरसे हियो हारो रे। दुविधा में सायब नहीं दरसे हियो हारो रे। दुविधा में ही ज्ञान प्रकाशे हुए उजियारो रे। दुविधा में ही ज्ञान प्रकाशे हुए उजियारो रे। सांच प्यारो रे, सायब ने सांच प्यारो रे, सांच प्यारो रे, मलक ने सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रेणो न्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रेणो न्यारो रे। ज्ञान बैराग रच्यो घट भीतर लागे प्यारो रे। ज्ञान बैराग रच्यो घट भीतर लागे प्यारो रे। मीरा दासी आपरी मारो जन्म सुधारो रे। ए मीरा दासी आपरी मारो जन्म सुधारो रे। ए सांच प्यारो रे, मलक ने सांच प्यारो रे, सांच प्यारो रे, सायब ने सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रेणो न्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, रेणो न्यारो रे। राम जी महाराज ने कांई प्यारो है? सांच प्यारो है। उण मालक ने सांच प्यारो है। सांच प्यारो रे, सांच प्यारो रे, मालक ने सांच प्यारो रे। ओ संसार ठगां री नगरी, जासूं रेणो न्यारो रे। ओ संसार है, संसार, इणा मांयनो सार चीज नी लेणी। रेणो कीकर है? 32 ही भायां री बहन कीकर रेवे? कठे रेवे वा? हैं? रेवे कि नी रेवे? इण हाथे रेता हंत भी वा न्यारी रेवे है। रेवे कि नी रेवे? 32 दांतां रे मांय रेवे नी। तो ई वास्ते इणी तरह आपां ने रेणो है। संसार रे मांयने, समुद्र रे मांयने आठ पक्षी रेवे, आठ पक्षी, आठ पक्षी यानी समुद्र में रेवे, रेवे पण उणा परां कोनी भींजे, उणा पैर नी भींजे, टच नी करे उणे पाणी, रेवे है वो पाणी मांयने। इणी तरह कमल रो फूल कठे रेवे? कीचड़ रे मांयने, कीचड़ रे मांयने रेता ही वो बिल्कुल अलग रेवे है। तो ई वास्ते महाराज केवे, जिण तरह संसार में रेवो, संसार छोड़णो कोनी, संसार में रेता ही इणी तरह अलग रेवो था, अलग पहचान बणाओ। थे राम से नहीं बाजो और दूजा ने केवो साकट है, केवो कि नहीं केवो? तो थां नेरा बाजो, नेरा बाजो नो थाणे कने एलाण कांई है, मेहर कांई है? सतगुरु जी महाराज री मेहर कृपा, मेहर भई सतगुरु की तां दिन सता उदय घट होई। अरे जिण दिन सता उदय घट जाई, उण दिन थे अलग हो, दूजो तो अलग हो कोनी। ई वास्ते संसार में रेता हत भी संसार सूं अलग रेवो, राम जी महाराज रा नाम ने धारण करो। ई वास्ते सत री चौपड़ मांड ज्ञान का पासा राळो रे। अरे सत री चौपड़ यानी राम जी महाराज सत परमात्मा है, उणी भक्ति ने धारण करो। और पासो फेंको तो केड़ो फेंको कि वापिस 84 में आणो ही नहीं पड़े, हैं? ऐसो पासो फेंको, वापिस 84 में आणो ही नहीं पड़े। थारे जीत रो पासो फेंको, वो मनुष्य शरीर मिलियो है। ई वास्ते सत री चौपड़ मांड ज्ञान रा पासा राळो रे, राम नाम की स्याही कर लो कबू न हारो रे। अरे राम नाम रो साधन धारण करो, जिससूं थाणी कदे हार रेवे ही नहीं, कदे ही हार नहीं रेवे। ई वास्ते राम जी महाराज कृपालु है, दयालु है, ई वास्ते राम जी महाराज री भक्ति ने धारण करो। सत सुमरण सैल समावो। अरे सत सुमरण, मरणो तो है ही थाने, मरणो तो आपां ने है ही। मैं थाने की नी कहूँ, मने मरणो है, थां तो नी मरो, अमर रहो है। सुमरण, अरे मरणो तो है, पण अच्छी तरह को मरो नी भाई, कुमरण क्यों मरो? जो बार बार मरणो पड़े, बार बार 84 में जाणो पड़े, एड़ो क्यों मरो? सुमरण, सुमरण कर और एक बड़ा मर जाओ। मरबा पेली मरबो जाणे, सोगर अपणो करबो जाणे। अरे मरबा पेली मरणा ने जाण लेवे है, वो अपणा घर ने पहचान लेवे है, वो परमात्मा रो देश है। तो ई वास्ते सत सुमरण री सैल समावो, कारज सारो रे, थारा कारज ने थे सारो, हैं? जिण कारण हरि भेजिया दीवी मिनखां देई, अरे सो बातां क्यों भूल गयो या मुख पड़ती थे। अरे जिण कारण रे थाने परमात्मा अठे भेजिया है मिनखां तन रे मायने, उण बातां ने थे भूल गया कीकर? अरे भूलिया भलो नी रेवे, इण मूढ़ां रे मायने रेत पड़ी, 84 में जाणो पड़ी। ई वास्ते महापुरुष फरमावे है, राम नाम की स्यारी कर लो, कबू न हारो रे, थारी हार रेवे ही कोनी। राम जी महाराज री भक्ति कर लो, कबे ही नी हार रेवेला। ई वास्ते सत सुमरण की सैल समावो, कारज सारो रे। पांचां ने पकड़ पांच विषय है, पांच प्रकृति, पांच तो है विषय और पांच ही तत्व है और 25 प्रकृति है। पांच तत्व, 25 प्रकृति, इणो नेरो रेणो आपां ने। वो तो अगर जब तक इणा हाथे रेवां, अष्टांग रे हाथे रेवां, पांच तत्वां 25 प्रकृति री उत्पत्ति री है। केणो उत्पत्ति री है? अहंकार सूं उपने पांच तत्व प्रमाण, अहंकार केवे सृष्टिकर्ता परमात्मा हूँ पांच तत्वां री उत्पत्ति री है और पांच तत्वों पर 25 प्रकृति बणी है। और 25 प्रकृति है कई अष्टांगी है, जिने केवे आदि भवानी शक्ति, जिने केवे दुर्गा, जो ब्रह्मा विष्णु महादेव री भी माता है। ई वास्ते पांचां ने पकड़े 25 ने बस कर चोर मारो रे, एनो बिल्कुल अलग रह जाओ। पांच तत्वां रा शरीर हूँ, तीन गुणां रा शरीर सूं, वा कदी अलग रह जावोला? जिण दिन सतगुरु जी महाराज री सत्ता आई और अंदर में प्रकट रह जावोले, खंड पिंड ब्रह्मांड रो छेदन कर लोला, तीन गुणां हूँ अलग रह जावोला, हात धातु रा शरीर हूँ अलग रह जावोला, उण दिन थाणो जीतणो है, दूजो तो हार ही हार है। तो कई समझावे महाराज कि पांचां ने पकड़े 25 ने बस कर चोर मारो रे, दुविधा में साहिब नहीं दर्शे। दुविधा रेवे नी, दुविधा घणी रेवे जणे उणमें साहिब दर्शे कोनी, अनुभव नी रेवे, जाणकारी नी रेवे। पण महाराज फरमावे है कि दुविधा में ही ज्ञान प्रकाशे। अरे दुख पड़े थोड़ो घणो, जणे राम जी ने याद करां। हर एक राम जी ने याद थोड़ी रेवे। जिने धन है, संपत्ति है, बोटा, बेटा, पोता, माल, संपत्ति सब है, वे तो केवे माने राम राजी, मैं राम राम करां क्यों? कई केवे वे कि मैं राम राम क्यों करां? वे माने तो राम जी राजी है। अरे दुविधा पड़ जावे, थोड़ी भीड़ पड़ जावे इण प्राणी रे मायने, जणे राम जी ने याद करे, हे राम जी महाराज, ओ मारा माय कई करे। उण टाइम रही जो वो ज्ञान जो प्रकाश रेवे अपने। दुख आया बिना उण सुख री प्राप्ति भी रेवे कोनी। दुविधा में ही ज्ञान प्रकाशे, हुवे उजियाळो रे। ज्ञान बैराग रच्यो घट भीतर, वो ज्ञान बैराग कठे बारे नहीं है, वो ज्ञान बैराग घट रे मायने है, घट रे मायने उत्पन्न रेवण आलो है। ज्ञान बैराग रच्यो घट भीतर, लागे प्यारो रे। वो बैराग कितो है, बैराग कितनी तरह रा है? बैराग कितनी तरह रा है? एक तो मद बैराग है, एक तीव्र बैराग है, एक ज्ञान बैराग है। तीव्र बैराग जिने उत्पन्न रह जावे, माता पिता ने छोड़ पर जंगल में चलियो जावे, जैसो साधन हाथ आवे, जैसो साधन कर लेवे, वो तीव्र बैराग। और एक है मद बैराग। मद केवे अहंकार ने। मद किने केवे? अहंकार ने। अहंकार रो पद किसो है? पार ब्रह्म। पार ब्रह्म परमात्मा रो स्वरूप द्वारा ध्यान करे है, वो मद बैराग है। और महाराज रो बैराग तो है ज्ञान बैराग, वो ज्ञान बैराग तो सबाऊं बिल्कुल अलग है। ज्ञान बैराग यूं जाण अपनी अपनी स्थिति ने मिलाई जो, कई कह रिया है। अगर वो थाने कने ज्ञान बैराग है, ज्ञान बैराग यूं जाण पिंड ब्रह्मांड सूं न्यारा, जठे श्वासा का नहीं काम, जीव का कौन विचारा। सुणत मस्त हो जाए ब्रह्म आपो छिटकावे। शुभ अशुभ की चाहे निकट नेड़ी नहीं आवे। सुखराम ज्ञान बैराग का ए लक्षण कहूँ तोय, तीबर मद बैराग रे ए हद बेहद का होय। तीबर बैराग और मद बैराग तो हद बेहद रा है, और ज्ञान बैराग है वो साहिब रो बैराग है। ई वास्ते वो ज्ञान बैराग घट रे मायने है अपने। किसा बैराग ने थे धारण करनी चाहो, वो तो थारा हाथ री बात है। तो ई वास्ते वो ज्ञान बैराग ने धारण करियो। मीरा दासी आपरी रे, मारो जन्म सुधारो रे। मीराबाई जी पहली वेने महाराज वेने गुरु कुण हा? मीराबाई जी पूर्व जन्म रे मायने ब्राह्मणी रा घरो शरीर हो, बरसाणा रा मायने रहता हा। अरे कृष्ण भक्त हा वे, और पहला जन्म रे मायने भी भक्त हा। जब भगवान जिन टेम रा मायने के काले इन तरफ गायां उछेरां, आपां गायां ने इन तरफ ले जावां, उन दिन सबां ने जितना भी ग्वालिया रहता वे ने इशारो कर देता बांसुरी बजाई ने। जण कियो रे काले तो बरसाणा दिस चालां। कठी चालां? बरसाणा दिस। तो बरसाणा रा मायने गया, बरसाणा दिस। तो वठे भूख लागी, भगवान कियो रे भाई जाई ने भोजन लाओ, ब्राह्मणिया ने कीजो भोजन लाओ। तो सब है जको भोजन लेने आई। मीराबाई जिन टेम रा मायने नाव दूजो होवे ना उन टेम रा उठे, तो वे जिन टेम रा भोजन लेने रवाने रिया, तो वेने ताला रा मायने बंद कर दिया। ताला रा मायने पति बंद कर दिया, त्रासना दीवी, वे शरीर छोड़ दियो, अपना प्राणा ने छोड़ दिया। प्राणा ने छोड़ने हेंगों पहले आगे गई परी कृष्ण भगवान कने। जणे भगवान कियो भाई, अबे थे अपने अपने घरे जाओ, अपने अपने घरे जाओ। जणे कियो भगवान, मारी स्थिति कई है, आप हूँ छानी कोनी, मैं कीकर आई हूँ। जा बाई तू घरे जा, थारी वापिस शरीर धारण कर, हैं? और शरीर धारण कर उनमें प्रवेश रिया। जणे कियो वा जा तू शरीर धारण कर, अबे थारे कोई तरह की तकलीफ नहीं रहे। जणे कियो दूसरा जन्म रे मायने तो है मीरा नाम ले, देखो मीराबाई रिया, हैं? बड़ा भारी संत रिया। पहली सतगुरु, पहली गुरु कुण हा? रैदास जी महाराज। फिर बाद रे मायने वेने तुलसीदास जी महाराज मिलिया। तुलसीदास जी महाराज मिलिया। पहली कबीर साहब कने भी गया वे। कबीर साहब कियो, जे तू परचा हूँ धापी कोनी। कबीर ग्रंथ रे मायने बिल्कुल टाइम देखो, उन मायने लिख्योड़ो है कि जी जे परचा हूँ धापी कोनी, पहली परचा हूँ धाप जा तू, पछे आईजे मां कने। फिर परचा हूँ धापणा रा बाद रे मायने फिर वटे गया है और वेणा कनो भक्ति रो भेद लियो है और मीराबाई ने मोक्ष लियो है। मीराबाई ने मोक्ष पद री प्राप्ति ली है। कबीर साहब गलत नहीं लिख सके, ऐसा महान पुरुष केवली भगवंत कबीर साहब गलत लिख सके कई? ई वास्ते जो चित्तौड़ री महारानी ही पद्मावती, वा भी मोक्ष में गई है। तो ये संत हा, बड़ा भारी संत हा। दूसरा जन्म रे मायने मीराबाई लिया और ज्योति में ज्योति समाया। तो ई वास्ते मीराबाई कियो कि वा राम जी महाराज री ऐसी भक्ति है। तो ई वास्ते जिने लगन लागी है, लगन किने कहवे? लगन लागी है, लगन बिना रात रा जागे कई है? तो कबीर साहब कई फरमावे, लगन बिना रैण न जागे कोई, लगन बिना रैण न जागे कोई, के जागे नगरी रो रे राजा रे, के जागे नगरी रो राजा रे, प्रजा सुख भर सोई, लगन बिना रैण न जागे भाई, लगन बिना रैण न जागे भाई। अरे जिने लगन लागोड़ी है, वे सुबह 4 बजे, 5 बजे उठे, साहिब री टेम उठे, राजा करण री टेम उठे, जिन टेम रा मायने एक राम जी रो नाम लेवे, 1000 नाम फले उनो। है, राजा करण री टेम है, उन टेम रा वे उठे और उन साहिब रा नाम ने धारण करे। तो इन्हें लगन है जने उठे, नहीं जने तो मोड़ा तो हुए और 10 बजे उठे, है, 10 बजे उठे। तो ई वास्ते केवे लगन बिना कुण जागे? के तो जागे नगरी रो राजा। अरे नगरी रो राजा जागे, रात रा कुण जागे? नगरी रो राजा जागे कि मारी प्रजा कोई दुखी तो नहीं है, प्रजा री खबर लेवे, ई वास्ते वो रात रा जागे। के जागे नगरी रो राजा रे, प्रजा सुख पर सोई, वो जागे जने प्रजा सुखी रेवे, है। तो ई वास्ते के जागे कोई चोर उचंगो रे, के जागे कोई चोर उचंगो रे, माल परायो टोई, लगन बिना ऋण न जागे कोई, लगन बिना ऋण न जागे भाई। रात रा कुण जागे? के तो चोर जागे, के उचंगो जागे। दूसरा री जो धन संपत्ति है, उणने टोवे के देखो उठे आपां ने धन मिलेला, उणने उठे हालां चोरी करां उठे धन मिलेला, है। के तो वो जागे भाई, अन के नगरी रो राजा जागे। के जागे कोई चोर उचंगो रे, माल परायो टोई, लगन बिना ऋण न जागे कोई। के जागे कोई बालक माता रे, के जागे कोई बालक माता रे, हुलस हुलस रोई, लगन बिना ऋण न जागे भाई, लगन बिना ऋण न जागे कोई। माता ने कितनी लगन रे, अपणा बेटा रे प्रति कितनी लगन रेवे। अरे जिण टेम रा बच्चो जाग जावे, रोम ढूक जावे, और देखो कितनी लगन है उणने, और इतनी लगन है, अरे गीली कर दे गादी तो खुद गीला रे मायने हुवे और बच्चा ने सूखा में सुवाणे, कितनी लगन है माता रे। माता रो जैसो तो कोई ने ओहदो ही नहीं है। देखो माता कितनी जबरदस्त। तो ई वास्ते के जागे कोई पतिव्रता नारी रे, के जागे कोई पतिव्रता नारी, पास पिया नहीं होई, लगन बिना ऋण न जागे कोई, लगन बिना ऋण न जागे। अपणो पति है नी, परदेश में रेवे नी, उणने भी नींद नी आवे, उणने भी लगन लागोड़ी रेवे पति रे सामने। अरे अपणो पति कुण है? आत्मा रो पति कुण है? आत्मा रो पति वो परमात्मा है। उणने भी ऐसी लगन लाग जावे, रात्रि रे मायने नींद नी आवे, उण साहिब ने रटे, उण परमात्मा ने रटे। तो ई वास्ते के जागे कोई पतिव्रता नारी रे, पास पिया नहीं होई, लगन बिना ऋण न जागे भाई, लगन बिना ऋण न जागे भाई। के जागे कोई संत महात्मा रे, के जागे कोई संत महात्मा रे, सुरत भजन में होई, लगन बिना ऋण न जागे भाई, लगन बिना ऋण न जागे भाई। कहत कबीर सुनो रे भाई साधो रे, कहत कबीर सुनो रे भाई साधो रे, भजन में मुगति होई, भजन से मुगति होई, लगन बिना ऋण न जागे भाई, लगन बिना ऋण न जागे भाई। ई वास्ते जिणने लगन लागोड़ी है, वे राम जी महाराज रा संत है, वे राम जी महाराज रा उण पद री प्राप्ति करण वाला अधिकारी है। ई वास्ते उण परमात्मा ने जाणे कुण है? उण परमात्मा ने जाणे साहिब रो बंदो, जो परमात्मा रो खास बंदो है, वो परमात्मा ने जाणे। दूजो परमात्मा ने नहीं जाणे, परमात्मा है कैसा। आपां किणने मानां, भगवान ने मानां, परमात्मा ने मानां, ईश्वर ने मानां, कि ये सभी एक ही है कि अलग अलग है? एक ही है, एक तो है ही कोनी, एक तो है ही कोनी। ईश्वर जिणरो स्वर भी नहीं है, व्यंजन भी नहीं है, ईश्वर, एक भगवान, भग और वान, भग रे माथे वाहन करने आवे, भग द्वारा जिणी उत्पत्ति है, वे भगवान। पांच तरह उत्पत्ति है, पांच तरह उत्पत्ति है, एक तरह उत्पत्ति नहीं है। एक तरह उत्पत्ति है, माता पिता रो संजोग रे जणे ही उत्पत्ति रेवे, दूजे नहीं रेवे। कई नाम रे, गोकर्ण जी महाराज कीकर पैदा रिया, बताओ, हैं? जणे वो तो छह तरह उत्पत्ति है संसार रे मायने, एक तरह उत्पत्ति नहीं है। ई वास्ते अलग-अलग उपाधियां है, भगवान अलग है, ईश्वर अलग है, परमात्मा अलग है। ई वास्ते आपां ने ध्यान करनो। तो ई वास्ते महाराज कई समझावे, हे नर नारियों, हे नर नारियों, ओ नर मोय न जाणे रे बांदा, ओ नर मोय न जाणे, ए आगे वस्तु न देखी किसने, ए आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी रे बखाणे, कानां सुणी रे बखाणे, ओ नर मोय न जाणे रे बांदा, ओ नर मोय न जाणे। ओ नर नारी, अरे मने जाणे कोनी, मने जाणे कोनी। ओ नर मोय न जाणे जी, आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी बखाणे जी। आगे वस्तु ने देखी कोनी, इस शब्द ने सुण्यो ही कोनी, जाणकारी कोनी, और सत शब्द, सत शब्द, कुदरत कळा, कुदरत कळा केवे, इणो कई वे भाई। म्हे मोक्ष री भक्ति करां, मोक्ष री भक्ति करां, मोक्ष देखियो कई कोई? मोक्ष देखियो कई कोई? किणो मोक्ष रियो बताओ? तो ई वास्ते अरे मोक्ष किणने केवे है, इणी जाणकारी कोनी। ई वास्ते महाराज कई समझावे है, आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी बखाणे रे। अरे मोक्ष देखियो कई? कानां ने सुणने बखाण करे, मोक्ष में जावां, मोक्ष में जावां, मोक्ष में जावां। मोक्ष देखियो कोई? हैं? मोक्ष देखियो कई? मोक्ष केवे किणने? जिणो मोरो छे रह जावे। अठे कोई है कई मोरो छे करण आळा? किणो रियो मोरो छे? थाणा पति हूँ मोरो छे रेगो थाने? टाबरा टूबरा हूँ रेगो कई? कई सरपंच साहब? नी रेवे भाई, रेवे कोनी। ओ मोक्ष कोनी केवे, इने मत छोड़जो। सर्पणी अपणा जायोड़ा ने हेंगा ने खा जावे, उने मोक्ष कोनी है। उने तो मोह है ही कोनी। बिछुड़ी किता जावे, वेने सबां ने खत्म कर देवे। उने मोह है कई? पहली तो वा मोक्ष में जाई, अपणो नंबर ही कोनी आवे। मोक्ष इने नी केवे। मोक्ष केवे है स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण, चार तरह रा शरीर इण प्राणी ने मिले। इण प्राणी ने त्रिलोकी रे मायने चार तरह रा शरीर मिले, स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण। अरे भक्ति धारण कर, इण चार ही शरीर में आवण री इच्छा ही नी राखे। ऐसो साधन धारण कर ले सतगुरु जी महाराज कनो भक्ति रो भेद लेने, इण चार शरीर में वापिस आवण री इच्छा ही नी राखे, उणो मोक्ष रेवे, दूजो मोक्ष कोनी रेवे। हैं? तो ई वास्ते महाराज फरमावे है, बांदा ओ नर मोय न जाणे रे, आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी बखाणे रे। कानां सुण सुण ने बखाण करे, मोक्ष, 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 मोक्ष। केड़ो है मोक्ष? देखियो मोक्ष। तो ई वास्ते वो देखणो, आपणे अनुभव करणो, जाणकारी करणी। ई वास्ते महाराज केवे है, जड़ी सजीवन लातां भूंडे, खोद कोई नहीं लावे रे। अरे सजीवनी जड़ी री जाणकारी नी रेणा सूं घास काटण आळा उने पगां ऊं गोदने आ जावे। तो सजीवनी जड़ी रो दोष है कई? अरे दोष कोनी, सजीवनी जड़ी रो दोष थोड़ी है। अरे दोष तो अपणो है, क्योंकि आपां उने जाणी कोनी, उणी पहचान करी कोनी। इणी तरह सत शब्द कुदरत कळा है कई, उने आपां खोदने आ जावां, अठे जाइने पला जाण संगत करां। संगत में गिया, अरे संगत में गिया तो संत रो संगत रो कई गुण है। पला जाड़ संगत मत करो। अरे अठे आया हो, कुछ न कुछ लेने जाओ। वो सत शब्द कई है, कुदरत कळा कई है, नेह अक्षर कई है, उणी जाणकारी करो। दूजो तो आया ज्यूं जावसी रे, तो आया ज्यूं चल्या जाओ। ई वास्ते पला जाड़ संगत नी करणी। आपां आया हां, घर रो काम खोटी करियो हां, तो अठे आया तो कुछ न कुछ संगत रो लाभ लेने जाणो। अरे वो लाभ कई है, जिण कारण हरि भेजिया, राम जी महाराज भेजिया आपां ने, कि भाई ऐसी संगत मिले आपां ने, और संगत में जाय ने वा सत्ता है, राम जी महाराज री सत्ता घट रे मायने प्रगट रेवण आळी है, उने जागृत करला, उने जागृत करां। तो जड़ी सजीवन लातां भूंडे, खोद कोई नहीं लावे रे। अरे सजीवनी जड़ी री जाणकारी नी रेणा सूं उने खोदने नी लावे, लातां भूंडने चल्या आवे। यूं बिन भेदी मोसूं कर बातां, इणी तरह बिना भेदी आवे जरूर है संगत रे मायने, खाली अठीली उठीली बातां करे। आज थारे कई बणायो, काले कांई बणायो, काले कांई बणायो, अरे उणों कांई लेणो देणो है? थारो छोरो कांई करे, म्हारो छोरो कांई करे, है? इणों कांई लेणो देणो, संगत रो कांई गुण है, संगत रे मांयने आया भेद कांई है, सिवरण कीकर करियो जावे, वा सत्ता कीकर प्रगट रेवे, जिणसूं अपणो जन्म मरण सुधर सके है, वा बात करणी है, वा बात करणी है। तो वा बात तो करां कोनी, और अठे आईने खाली खाली पंचायती करां, तो महाराज केवे है, पल्ला झाड़ संगत करने जावां, उणों कुछ भी हाथे नहीं आवे। तो इण वास्ते यूं बिन भेदी मोसूं कर बातां खाली उठने जावे रे। अरे पारस लेर भीत में चूंदे मिनकू गईले फोड़े रे। अरे पारस रो गुण कांई है? पारस रो गुण तो वो है, तमाम धातु है, जितो भी लोड़ो है, वो अगर पारस है तो पारस रे अड़ाई दो, उणने सोनो बणाई दे, उणने सोनो बणाई दे। तो वो गुण है उण मांयने, पण उणरी जाणकारी नहीं रहणा सूं पत्थर समझ परा और उणने भीत रे मांयने चुणाई में काम में ले लेवे। तो पारस री गलती थोड़ी है, गलती तो अपणी है, पेछाणी कोनी आपां, उणरी पेछाण नहीं करी तो पारस लेर भीत में चूंदे मिनकू गईले फोड़े रे। अरे मणि री जाणकारी कोनी, अगर मणि मिल जावे मणि, अगर मणि मिल जावे, सही मणि सी सही मणि मिल जावे, अगर मणि रे मांयने कांई गुण है, अगर सरप काट जावे, सरप काट जावे उणी जगह, उणने फेर दो, मणि ने फेर दो, उण जहर ने पूरा ने पूरा खेंच लेवे वा, और वा ईज मणि वापिस दूध रे मांयने डाल दो, वो जहर रेवे जको अमृत बण जावे, वो जहर रे जको अमृत बण जावे। इणी तरह मणि री तरह अपणा मांयने जन्म जन्मांतरों क्रोध रूपी जहर भरियोड़ो है। अगर वा सत शब्द री जागृति हुई जावे, अपणे वा मणि प्राप्त हुई जावे, तो अपणे जन्म जन्मांतरों जहर है, उण जहर ने खत्म कर और आनंद पद री प्राप्ति रो जो साधन है वो हाथे आ जावे। और आठ पोर अमी झरे, अमिया झरे वो निराधार, धार पर संत रमे, वो ही है हमारो देश, संत कोई सांभळे। वे संत उणने धारण करे, जो सत री भक्ति करने वाला है, वे संत उणने धारण करे, उण अमी ने धारण करे। वो अमीज है, अमृत है, वो अमृत है, वो कुण धारण करे? सतगुरु जी महाराज धारण करावे अपणा शिष्य ने। तो इण वास्ते पारस लेर भीत में चूंदे मिनकू गईले फोड़े रे, यूं बुद्धहीन जगत में ज्ञानी मोसूं नेह न जोड़े रे। इणी तरह बुद्धि रा हीन है जगत रे मांयने ज्ञानी। ज्ञान कितने तरह रो? पांच तरह रो ज्ञान है। चार तरह रा ज्ञानी है मने मिले संसार रे मांयने, वे बुद्धि रा हीन है, वेणा मांयने बुद्धि ने काम में नहीं लेवे। यूं बुद्धहीन जगत में ज्ञानी मोसूं नेह न जोड़े रे। अरे सतगुरु पदूं नेह नहीं जोड़े, उणों प्रेम नहीं करे, उण सता ऊं जो सता है, जो जन्म जन्मांतर अपणे कलंक लागोड़ो है, उण कलंक ने मिटावण री ताकत जिणा मांयने है, उण सत शब्द रे मांयने उणों नेह कोनी जोड़े, उणों प्रेम नहीं करे। तो इण वास्ते यूं बुद्धहीन जगत में ज्ञानी मोसूं नेह न जोड़े रे। अरे जिण तरह वे किणे समान है, जो म्हारा ऊं नेह नहीं जोड़े, म्हारा ऊं प्रेम नहीं करे, उण साहिब ऊं भेटो नहीं करे, वे किणे समान है? वे मूर्ख रे समान है। किणे समान है? के ज्यूं मूर्ख चित्रामण पावे, ले कोहवा संग बावे रे। अरे मूर्ख आदमी ने चित्रामणी मिल जावे है तो कांई काम करे, वो कोहा उड़ावणे काम में लेवे। एक गडरियो हो, गडरियो हो, उणने लड़ियां ही लड़ियां, अठे लड़ियां केवो, गाडरा केवो, हैं? गाडरा ने लड़ियां केवो नी? लड़ियां। लड़ियां, लड़ियां है नी? हाँ, अलग अलग भाषा है जी। तो उणने 1000, 2000 लड़ियां ही, लड़ियां ही जो गर्मी री टेम ही लुआं चले, लुआं चले ही है लुआं गर्मी री टेम रे मांयने बड़ो भारी लुआं चले। उणने सता जुग एक चित्रामणी मिल गई। चित्रामणी मिल गई, जणा अच्छी चीज देख पर उणने जेब रे मांयने रख ली। वो चित्रामणी मिल गई, वो जेब रे मांयने रख ली। जेब रे मांयने रख ली तो अबे कांई करियो, अरे वो विचार करियो, चितवन करियो अंदर रे मांयने, अरे इतनी लुआं चल रही है, अठे एक बड़ो भारी वृक्ष रह जावे तो म्हारी लड़ियां भी यानी विश्राम करे, मैं भी विश्राम करूं। तो वो चित्रामणी रो गुण देखो, चित्रामणी रो गुण। इणी तरह वो निज नाम रो भी गुण है। जो जन्म जन्मांतर रा खत है, वे फाट जावे, उण मांयने ताकत है ऐसी जबरदस्त। तो वो विचार करियो कि अठे एक बड़ो भारी वृक्ष पैदा रह जावे, तो वो चित्रामणी रो गुण उठे बड़ो भारी वृक्ष पैदा रह गयो। अचुंबो करियो। अब अचुंबो करियो तो वो तो चितवन करियो, सिर्फ चितवन करियो, क्योंकि चित्रामणी उणा कने ही। फिर कियो रे, अठे वो तो पैदा तो रह गयो, अब अठे एक बड़ो भारी तालाब पैदा रह जावे और म्हारी लड़ियां भी पाणी पीवे, मैं भी हिनान करूं, लुआं चल री है। वो चित्रामणी रो गुणो उठे बड़ो भारी तालाब पैदा रह गयो है। अबे बड़ो भारी, अबे देखो जो बड़ा त्रिलोकी रा राजा महाराजा है, त्रिलोकी में अंदर रे मायने कुटका उड़े, कुटका उड़े। अरे आ नी, वो तो मूर्ख है कठी, म्हारो राज नी मांग लेवे, हैं? इंद्र रे विचार बणियो, अरे वो तो मूर्ख है कठी, इंद्रासन नी मांग ले म्हारो इंद्रासन। वो वठूं कई करियो कि कागला रो रूप धारण करियो। कागला रो रूप धारण करन आय, एक बूढ़ी लड़ी ही, उणने फफोला रियोड़ा, फाला रियोड़ा। उणा माथे आई ने बैठो ने टूंच लगावण लाग्यो। उणा कने दूजी चीज तो ही कोनी, वा चित्रामणी ही, वो ले परो ने उणा लारे फेंकी, कागला रे लारे फेंकी। वो तो कागलो तो हो कोनी, वो तो इंद्र हो, वो तो अधर रहते ले परो ने गयो है। तो महाराज केवे है, इणी तरह वो चित्रामणी री तरह है। ओ मनुष्य शरीर भी चित्रामणी री तरह है, मन चितिया कारज रेवे। अठे आपां आया हां, ई शरीर रे मायने चावां तो स्वर्ग तक री प्राप्ति हो जावे, देवता रो राज मिल जावे अपने, चावां तो बैकुंठ रो राज मिल सके है नवधा भक्ति कने, और चावां आपां तो अमर लोक री प्राप्ति भी इण शरीर द्वारा रेवे है, इण मन चितिया कारज इण शरीर सूं रेवे है। मन चितिया तो यूं आज ते महाराज फरमावे, यूं मदभागी मोकूं फेंक्यो नेड़ो कोई न आवे रे। इणी तरह मदभागी अहंकारी है, अहंकारी, किने ज्ञान रो अहंकार, किने शरीर रो अहंकार, किने जाति रो अहंकार। मैं ब्राह्मण हूँ, ए निम्न जाति रा है, म्हारा बराबरी करी सके कई? अरे रैदास जी महाराज कुण हा? मीराबाई कुण हा? मीराबाई तो महाराणी ही नी, राजघराणा री पैदा रेवण वाळी, वेणा गुरु कुण हा भाई? अरे रैदास जी महाराज। हैं? तो इणमें कई जाति पाति रो कारण है कई? तो ई वास्ते जाति पाति रो कारण कोनी। जो हरि का भजे सो हरिजन होई, और जो हरि ने भजे वे राम जी महाराज रा जन है। तो ई वास्ते यूं मदभाग्या मोकूं फेंक्यो नेड़ो कोई न आवे रे। जो मदभागी अहंकार है जिने, वे म्हारा कने नेड़े ही नहीं आवे। कोई ने ज्ञान रो अहंकार, कोई ने पैसा रो अहंकार, कोई ने कुर्सी रो अहंकार है, वे नेड़े ही नहीं आवे, भक्ति ने धारण ही नहीं करे। यूं मदभाग्या मोकूं फेंक्यो नेड़ो कोई न आवे रे। के सुखराम सुनो नर नारी, ओ म्हारो अंग होई रे। हे नर नारियां, म्हारी बात ने सुनो, म्हारो अंग तो ओ है, ज्यों चित्रामण में गुण प्रगटे, निज मन माने सोई रे। अरे चित्रामणि रे मायने गुण किसो है, निज मन स्वीकार कर लेवे, इणी तरह आई ने स्वीकार कर लेवे कि आ राम जी महाराज री भक्ति है, मने सतपद री प्राप्ति री जे इणो, तो उणो कारज अवश्य ही रेवे। उणो कारज कोई रोकण वाळो, तीन लोक 14 भुवन रे मायने रोकण वाळो नहीं। टेम तो रियो भाई, थोड़ो रियो। तो ऐसा महान पुरुष केवली भगवंत फूली बाई, हाँ फूली बाई, अपने थोड़ो सुबह रह गयो। तो अबे कई है, फूली सतगुरु परे वारिया मेरा जीव, ज्ञानी पूरा गुरु मिल्या तुरत मिलाया पीव। वेने सतगुरु मिल गया फूली बाई ने, पीव केवे परमात्मा ने, उण परमात्मा पद रो भेद दे दियो वे। कई दियो वे? परमात्मा पद रो भेद दे दियो फूली बाई ने। 100 बातां की एक ही सुण ले राजा भीर। अबे जसवंत सिंह जी राजा ने समझावे, हे म्हारा भाई, 100 बात री एक ही बात है, चाहे तने 1000 बार कहूं तो एक ही बात है। कई बात है कि राम जी महाराज री भक्ति कर ले तू, अगर जन्म मरण मेटणो है तो राम जी महाराज री भक्ति कर ले। 100 बातां की एक ही सुण ले राजा भीर, सुरत तार में पोय ले। किमें पोय ले? थारी सुरता बारे जा रही है, थारी चेतना बारे जा रही है, थारो चेतो बारे जा रही है। बैठो अठे है, चेतो बारे जावे, तो इण चेता ने थू वो शब्द है सतगुरु जी महाराज प्रकट करायो, उण मायने धारण कर, उण मायने लगा। सुरत तार में पोय ले, राम नाम का हीर। अरे राम नाम रा हीरा है, इने सुरत रूपी तार रे मायने तू पोय ले। राम नाम सूं चित्त लगा दे। ई वास्ते राम जी रा नाम हूँ थारा चेतन में लगा, चित्त लगा, मिल जाई तेहा तेह। अरे धान उगे कणे है, ते हूँ ते मिले। छोटो मोटो में रे जा जण उगे कई, वो तो बुरकलो रे जावे, उगे ही कोनी वो। अरे ते हूँ ते मिल जावे। हाँ, ते हूँ ते मिल जावे। जणे उगे भाई, वे राम जी महाराज तू एक रे जा, हैं? थारे राम जी महाराज री पाड़ती रे जाई भाई। तो ई वास्ते फूली के राजा सुनो, कन फूंका गुरु कहे। अरे कन फूंका गुरु कई काम रा कोनी, कान्या मान्या कुर। मैं गुरु ने तू चेला, चाहे डूब चाहे तर। तो कान में मंत्र बतावण वाला ऐसा है, अरे वो तो साहिब रो नाम तो ऐसो जबरदस्त है, घट रे मायने प्रगट रेवण वालो है। तो ई वास्ते धिन धिन फूली देश घर, वे राजा कह रिया है, सुखशान जी महाराज कह रिया है, हे फूली बाई थने धिन है, थारा घर रे धिन है, जठे तू ऐसो जन्म धारण करियो। जको भी राम जी रो नाम लेवे, कोई भी शरीर रे मायने है, कोई भी जाति रे मायने है, वेने धिन है, वेने धिन है। जो राम जी रा नाम ने प्रगट करे, वेने धिन है, धिन है वेने। धिन धिन फूली देश घर, धिन जो शहर मुकाम, जसवंत को सांसो मिट्यो, जसवंत रो सांसो मिट गयो, निर्भय पायो राम। और राम जी महाराज री, जसवंत सिंह जी राम जी महाराज री भक्ति करी है और जसवंत सिंह जी रा पद देखो उठाई ने, जोधपुर दरबार रा जसवंत सिंह जी रा पद देखो, बहुत बड़ा भारी ऊंचा पद है। के जसवंत छाड़िया भरम सब, इणी तरह फूली बाई कनो ज्ञान धारण कर जितो भी भरम हो अंदर मायने, वो भरमा रो नाश रेगो वेनो। फूली के परताप छाड़ियो सांकर जोग, सब जाप्या निरंजन जाप। निरंजन किनो जाप करियो? जो अंजन में नी आवे, दीखना में नी आवे, दृष्टि मुष्टि में नी आवे, उण परमात्मा रो जाप करियो। जो प्रगट रेवे है वो ना तो दीखना में आवे है, ना मुट्ठी में आवे है, उण परमात्मा री भक्ति करी। के फूली के राजा तू सुण ले, राम नाम को अंतर गुण ले। अबे तू अंतर मायने गुण है ने, राम जी रा नाम ने, राम नाम सूं सायर पाट्यो। अरे वो ऐसो जबरदस्त है राम जी रो नाम, अवतारा रो भी कार्य जिना सरियो है। राम अवतार रे मायने आवश्यकता पड़ी के समुद्र माथे पाज बांधूं, वे भी राम जी रा नाम ने काम में लियो हो और राम राम लिखिया हा। राम नाम सूं सायर पाट्यो, जगत ने जाण्यो जाए काट्यो। नामदेव की बिरिया छायमी भारी। अरे नामदेव जी महाराज बड़ा भारी संत हा। वेने इतो भीखो पड़ गयो, भगवान घणे आया, वेनी खुद री आ झोंपड़ी जो जलाई दी। अरे भगवान बंद खंचाया, लक्ष्मी जी आए ने बंद खांचा, वेनी छपर छवाई है। राम जी महाराज कदे अपना जो भी अपनो साधक है, सिमरन करने वालो है, उन्हें यूं छोड़े कई? नहीं छोड़े। अरे क्यों छोड़े वे? ई वास्ते नामदेव की बिरिया स्वामी, भारी बेगो अंतरजामी, भरम भूलो दीसे संसारा। अरे भरम में भूलियोड़ा है, वेने तो संसार ही संसार दिखे, राम जी महाराज कदी दिखे ही नहीं। राम जी महाराज वेने दाई नहीं आवे, वेने तो संसार दाई आवे। तामे कण न पावे प्यारा। अरे संसार में कण मिले कई, सार वस्तु मिले कई? सार मिले संतां कने, केवली भक्ति कने। ई वास्ते महाराज फरमावे है, भरम को भूलो तीर्थां जावे। कई करे, भरम रो भूलेड़ो कठे जावे? तीर्थां जावे, भटकर खायर पाछो आवे। जब तीर्थ में कोनी रह जावे, भटका खाई ने पाछो क्यों आवे? राम जी महाराज मिल जावे नी उठे। उठे राम जी महाराज कोनी, राम जी महाराज तो घट रे मायने प्रगट रेवण वाली सत्ता है। तो ई वास्ते भरम को भूलो सेव करावे, कई करे, भगवान ने दूध चढ़ावे, फूल पत्ती चढ़ावे। अरे भगवान है कई, बनाया कुण वेने? करता तो तू है, बनाने वालो तू है। अंत काल पत्थर होई जावे। मदन जी कई कह रिया है, पत्थर री पूजा करे, पत्थर री पूजा, और अंत रे मायने वो पत्थर री जूण में चल्यो जावे, पत्थर रह जावे पत्थर। ई वास्ते वो चेतन है, चेतन है। इण मायने पांच तत्व है, चेतन पत्थर, चेतन है, जड़ ने भी जाणे। वो चेतन है नी, वो जड़ ने जाणे कि वो पत्थर है, आ भीत है। आ भीत आपां ने जाणे कई कि वो चेतन है? भीत जाणे कई आपां ने? आ जड़ वस्तु है, आ आपां ने जाणे कई? आ आपां ने नी जाणे। और वो चेतन है जको आ जाणे के वो जड़ है, जड़ है वो। ई वास्ते महाराज के पत्थर ने पूजे और वो पत्थर रह जावे पत्थर। के जां आसा जां वासा होही, जठे आसा रेवे, जठे वासा रह जावे। राजा यां में मिथ्या नहीं कोई। ई वास्ते फूली बाई केवे, हे राजा, जो मैं कह रही हूँ, इमें कोई झूठ नहीं है, कोई झूठ नहीं है। प्रेम से भजियो दास कबीरा। कुण कह रिया है? फूली बाई। अरे प्रेम हूँ कबीर साहब भजियो है भाई। सेजां गल सूं भजिया जंजीरा, सेजां गल सूं जड़िया जंजीरा। कई संत ऐसा रिया जंजीर में जड़ दिया, पर राम जी रो नाम नी छोड़ियो। प्रहलाद जी राम रो नाम छोड़ियो कई? वेने जंजीर ऊं बांध परा ने पाणी रे मांय डुबाई दिया, पत्थर ऊपरों नीचे गिराई दिया पहाड़ां माथों। राम जी रो नाम छोड़ियो कई? हैं? तो ई वास्ते राम जी रा नाम ने छोड़ियो कोनी। पण सूं भजियो दास कबीरा, अरे पण राख, विश्वास राख, एने वे भी भजियो है। आपां ने भी पण राखणो, विश्वास राखणो। सेजां गांठ सूं फटिया संजीरा, पण सूं प्रहलाद भजियो एक रामा, जांका नेछे सरिया कामा। पण सूं गुजरी राम पिछाण्यो। देखो किता किता दृष्टांत दिया। गुजरी गोकुल रे मायने रेवण वाली। आपां कथा सुणां कई वेळा, हैं, जको एक दिन जल्दी दूध भीगियो, दही भीगियो, जण कियो रे कथा वे री है, आपां कथा सुण लां। कथा सुणने गया, कथा सुणी, जण उण मायने आयो कि एक राम जी रो नाम ले और पाणी माथे पत्थर तिर जावे, पाणी माथे पत्थर तिर जावे। जो उणे वा दूसरे दिन आई, वा तो राम जी रो नाम ले और एले हूँ पेले पार रही। पण राखी, विश्वास धारण कर लियो नी। और अब जणे कियो रे, हाऊ जी ने कियो, हाऊ जी कियो रे भाई, बींदणी इतनी बेगी कीकर आई थारे? के माता जी आज दूध दही जल्दी भीग्यो, ई वास्ते आईगी और मने नाव री जरूरत कोनी पड़ी। जणे आई कीकर? के मैं तो राम जी रो नाम ले और एले पेले पार गी। वो ज्ञान बतायो कुण? के वे उठे बैठा वे बामण है, महाराज है, वे बताए। के जणे अपणे घरे ला, एक दिन भोजन जिमावां। महाराज ने कियो, महाराज हालो मारे घरे। के हाल बाई। गुजरी आगे आगे राम जी रो नाम लेने तो पार रेगी। और बामण महाराज जको बतायो जो वे उठीने उठीने रेगा। जणे कियो महाराज आओ नी। के नाव लावे नी बाई। के नाव कई, अब आप तो कियो नी कि राम जी रा नाम हूँ तो भवसागर हूँ तिर जावे, तो पाणी है, नदी है। के भाई माने तो गालां रे मायने ज्ञान है, तो इने ध्यान धारण कर लियो, है, विश्वास धारण कर लियो नी, तो वा पेले पार रेगी। पण सूं गुजरी राम पिछाण्यो, सायर तिरिया सकल जग जाण्यो। अरे सायर माथे, समुद्र माथे पत्थर तिर गया, वो किसो नाम हो? राम जी महाराज रो नाम हो। पण सूं शंख पंचायण बाज्यो, पांडवां रा जिगरे मायने 88,000 ऋषि नरपत 99 करोड़, जग में असंख जीम्या करी नहीं गाज ही। अरे गर्जना नी करी, क्योंकि राम जी रो नाम रा लेवाळी कोनी हा वे। सभी राम जी रा नाम लेवाळी कोनी। जणे भगवान ने जाय ने पूछ्यो कि इणी गांव सरग रो सुपच बालमीक नाम, इणी गांव ले जाओ बधावो जासु मरो मती लाज ही। हैं? जणे जाय ने वेने संतां ने कियो कि मारे घरे हालो, हैं? जणे नाना तरह रा भोजन बणाया, हैं? वे तो संत हा, पांच ग्रास लेता हा, हैं? राम जी रो नाम ले। वे तो हेंगा ने भेळो कर राम जी रे भोग लगायो, उणे राणी ने मन रे मायने कच्ची आयगी। अरे नीचे जात रो हरगरो, हैं? ओ कई बाद में हमजे, वा पंचायण शंख बाजतो बाजतो गुर गुर करने रेगो। जणे भीमजी ने आई रीस, क्योंकि इने परो बोल। जणे वो कियो मती, मारो दोष कोनी, राणी ने पूछ ले। जणे राणी ने पूछ्यो कि मारो दोष हो तो मारा मायने कच्ची आयगी। जणे कियो पाछा लावो संतां ने, अब आवे कई वे, हैं? जणे पछे युक्ति बताई, युक्ति बताई संत कि यूं नी आवे वे तो, संत और सती यूं नी आवे। जणे तू तो है सती, थारी सती री परीक्षा रह जाई, में संतां री परीक्षा रह जाई। पेंड पेंड अश्वेक में जिगे, फले सो मन का भाव, जिसी जन की भावना, एक एक पग। जणे कियो महाराज, मैं आपरे अठे आई हूँ, मारा पाउंडा किता रिया, आपरो शास्त्र केवे, आपरा वचन केवे कि एक साधां रे दर्शन जावे, एक पाउंडो आगे धरे विणी तरफ, तो एक पाउंडा रा मांय एक जीभ जितो फल लेवे, एक जीभ जितो फल लेवे, एक जीभ जितो। मैं कितना पाउंडा आई हूँ, के तो म्हारा मायने सतीपणा रे मायने कमी है, के आपरे मायने संतपणा में कमी है, के भाई तू संत सती है, मैं आऊँ थारे चालूं। भाई भोजन बनाए वापिस करे, भोग लगाए रामदेव, त्रिलोकी रे मायने शंख री आवाज रही है। तो ई वास्ते पण सूं शंख पंचायण बाजियो, जोग जिग जप तप सब हारियो। वे जितना भी करियोड़ा हा ऋषि मुनि है, जितना सब बैठा रह गया। एक राम जी रो नाम लेवाली हो सरग रो, उणो शंख बाजियो है। तो फूली के राजा सुनो, पण सूं सीधे काज, पण बिन प्रगट ना थी रे, सबे नरक को साज। तो ई वास्ते कब गोगा कब रामदेव, कब हूँ माला पीर। तू कदे तो गोगा जी ने पूजे, कदे रामदेव जी ने पूजे, कदे पीरां ने पूजे, हैं? बुद्धि खराब है, बुद्धि खराब है। तो कब गोगा कब रामदेव, कब हूँ माला पीर, दासी बेरा पुत्र ज्यूं कौन बधावे धीर। अरे दासी रो पुत्र रेवे उणने कुण धीर बधावे? अरे पिता री पहचान कर, पिता कुण है थारो, असली पिता कुण है? हैं? फूली पण सूं वक्त राम को, मेरे सतगुरु दीनो जोड़। म्हारे उण राम जी महाराज जोड़ कराई दियो, भेंटो कराई दियो सतगुरु जी महाराज। अब हूँ प्रगट छाड़ूं नहीं। अरे मैं तो प्रगट हूँ, अबे मैं क्यों छाड़ूं उण राम जी महाराज ने? अबे मैं नहीं छाड़ूं। जे कला दिखावे करोड़, एक कला कहीं सहज बुधा धर साहिब आवे, तो ही म्हारो मन तो नहीं रीझे रे। अरे सहज चार भुजा कहीं करोड़ भुजा धारण करने आ जावे, तो म्हारो साहिब वो नहीं है। फूली बाई कहीं कह रहे, म्हारो साहिब तो कोई अलग है। तो ई वास्ते कला दिखावे करोड़, गंगा तीरथ गोमती बदरी गया प्रयाग, सतगुरु संग सब ही सरिया। एक सतगुरु जी महाराज रो संग कर लो, सब काम सर जाही। रया चरण उर लाग, के करिए उपाय बहु, के कीजे एक राम। के तो अनेक तरह रा उपाय कर लो, के एक राम जी रो नाम ले लो। के तो अनेक उपाय कर लो और के एक राम जी रो नाम ले लो, हैं? फूली का सब ही सरिया, मना मनोरथ काम, राम रसायन फूली पियो। कई पियो? राम जी महाराज रो नाम रो रसायन पियो। सतगुरु कयो सोई हम कियो। सतगुरु जी महाराज भेज दी तो मैं कर लियो। राम जिसो दूजो नहीं कोई, फूली सब दे जग देखिया जोई। यूं नरपत हूँ ज्ञान दे बाई I गाम, सुख सारण रसना रटियो। सुख सारण जी महाराज के रसना द्वारा इण राम जी रा नाम ने रटियो फूली बाई, नाम ने रटियो है। सांस उसासा राम, जब ही गुरु ज्ञानी घर आया, तभी प्रभु पाड़ा पाया। सतगुरु की सेवा कर भाई, लायो थारो पाड़ा पाई। अब वा तो भजन करे, पाड़ा ने तिल लागी जको जाय ने राम जी महाराज रूप धारण करने पाड़ा ने भी पानी पायो है। भगवंता भालो डारियो, अरे भगवंत ने भालो भी डारियो है। देखो कैसा भगवान भालो डारियो है। सुन साधां री बेल, संत पधारिया पावणा, फूली नीका कर ले टेव, टेल। अच्छी सेवा कर ले तू घणी। तो ई वास्ते सुख सारण की भुआ बाई, वे भी जाट हा नी, वे भी जाट हा। सुख सारण की भुआ बाई, सुरगुण तज निर्गुण को लिव लाई। सेवा पूजा छोड़ राम जी महाराज री भक्ति में धारण करी है। धनावंश जात की सारण, वे भी धनावंश में सारण जाति में, सुख सारण जी महाराज भी सारण हा। सुख सारण हुई कुल की तारण। दोहा, फूली का पाड़ा पिया जाणे सब संसार, किशन दास ओ ही रटियो। किशनदास जी महाराज के ओ ही रटियो, राम नाम ततसार। फौज जिमाई बाछड़िया बाड़िया, कितना काम करिया वा। रिद बधारी जान, पाड़ा पाया भारो लाया, दियो नरप को ज्ञान। देखो कि फूली बाई कितना बणगा। पाड़ा पानी पावण वाला अलग है, भारो लावण वाला अलग है, और सतगुरु जी महाराज कने बैठा जको अलग ज्ञान धारण करने वाला बैठा, कितो धारण, शरीर धारण कर लियो। राम, अरे राम तो बोलो राम। हाँ, राम राम। अब टेम हो गयो, अब आपरे सामने भाई साहब उमेश जी बोलेला। राम राम सा।